संगवारी मन जल्दी जल्दी जुड़ाव भाई। गेंदलाल साहू भैया जुड़ गए। मोर आवाज़ आवत कि नहीं, तेला बताहू भाई। जितना झन भी भाई मन जुड़े हे, आवाज़ और आवत कि नहीं आवत, काबर माइक लगाए हों तो ये माइक जो है काम करत कि नहीं पता चलही, तब आप मन कमेंट करके ज़रूर बताहू। जो भी भाई मन जुड़े हो, तो मोर आवाज़ आवत हे कि नहीं, ओला एक बार ज़रूर बताहू आप मन ह, ताकि मैं बात करूँ तेन आप मन ला सुनाई दे सके। तो मोर आवाज़ आत कि नहीं, तेला एक बार ज़रूर आप मन ह। जय जोहार भैया, आवाज़ आत हे जी। हाँ, ठीक ठीक, वही कहा तो माइक लगाए हों ना, कॉलर माइक लगे हे, तेखर सेती माइक के आवाज़ आत कि नहीं, इसी टाइप के। भाई मन लगातार जुड़त जात हे, का बात है, बहुत दिन बाद आज लाइव आए हों, मन करिस थोड़ा बातचीत कर लेतेन इसी करके। नहीं सुनावत हे। आवत हे, आवत हे। सुपर लुकिंग भाई, अरे क्या बात है। बहुत दिन बाद लाइव आए हों तो मोला का गोठियाऊँ घलोक कुछ समझ नहीं आत हे। अब गोठियाए भी तो नहीं आए। जय राम दिलीप जी भैया, जय राम। तो संगवारी हो, आप जम्मो झन के मैं स्वागत करत हूँ हमर मोर मितान के यूट्यूब चैनल में। राम राम, जय जोहार, मोर तरफ से मैं दिलीप कुमार। और आवाज़ आवत हे, चलो देवांगन भैया कहाँ के है, कौन के है, तेला बताओ, मैं देवांगन जांजगीर जिला से। बिल्कुल आप मन के सवाल के उत्तर दे के कोशिश करहूँ मैं, हाँ। और आज बात ही करने करके आए हैं, और ज़्यादा तो, अभी तक 63 झन संगवारी मन लाइव जुड़ गए हैं हमर चैनल में। लगातार आप मन के कमेंट आवत हे, मैं कमेंट के रिप्लाई भी नहीं दे पाहूँ, अतेक सारा जल्दी जल्दी आवत हे। खिलोरा वाले दाव भैया जी, आप मन लाइव में सुनी सुनी भैया लाओ। हाँ बिल्कुल, कमलेश निषाद भी ये कहात हे कि सुनील सोनी लाओ करके। सुनील सोनी भैया से बात हो हे, वो बहुत व्यस्त रहते, ओकर पास समय अभी नहीं दे पाते, जब खाली होही ना तब बताहूँ बोले हे वह। हंसी मजाक चलही नहीं भाई, बिल्कुल वाह, हंसी मजाक करबो ना जी, काबर नहीं चलही, हंसी मजाक में ही तो मनोरंजन होथे, बोर नहीं होन। अगला इंटरव्यू किसका लोगे भैया, काखर लेना है बताओ भाई, जेखर बोलहू तेखर ला लेके कोशिश करबो। अब बात ये है कि आप मन के जो फरमाइश रहथे कलाकार मन के इंटरव्यू लेके, तो होथे का है, कई कलाकार मन व्यस्त रहथे, समय नहीं दे पाए, एखर वजह से उखर मन से भी बातचीत नहीं हो पाए, गोठ बात मोर ख्याल से, मतलब इंटरव्यू। भाई मोर पारा में रहिथे सुनील देवांगन, क्या बात है। हाँ, भिलाई में रहथों मैं। चंद्रभूषण भैया के, हाँ बिल्कुल लेबो हो, अगर समय मिलही ना ओला भी तो बात करबो। आप मन कहाँ के हरो जी चंद्रा देवांगन, ऐसे का? ते नहीं जाना जी चंद्रा भाई, कहाँ करन तेला नहीं बतान जा। दीपक चंद्राकर के लेबे भैया एक आध बार। हाँ भाई सनत, बिल्कुल लेबो। आओ काबर सबो कलाकार मन के लेवत हन तो कोशिश करबो कि सब जो कलाकार है हमर छत्तीसगढ़ के, चाहे वो नवा कलाकार हो चाहे पुराना कलाकार, सबो कलाकार ला मोर मितान चैनल के माध्यम से ले कोशिश करबो इंटरव्यू। प्रणव झा के इंटरव्यू ले भाई, बिल्कुल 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 कोशिश रही। सेवक राम यादव के लेबे, साहिल साहू, हाँ ठीक है, ओकरो से बात होवत है हमर मन के सेवक राम भैया से, ओकरो आज ही। वासु पटेल, जय जोहार मालिक। अरे जय जोहार वासु भाई, बहुत बहुत गाड़ा गाड़ा जोहार है जो दो दो ठन चैनल के लखपति मालिक हमर वासु पटेल भाई जुड़े हे। स्वागत करत हन, आप जम्मो झन के स्वागत करत हन। अउ का सखाए दिलीप भाई, आज तो मैं ह भांटा साग खाए रहूँ, भांटा साग खाए रहूँ। सब बने बने भैया। हाँ बिल्कुल भैया, आप मन के मया दुलार आशीर्वाद से सब बने बने हे। भाई जय जोहार गा, प्रकाश जंघेल, जय जोहार, जय जोहार भाई प्रकाश भाई। आप कहाँ से हैं भैया जी? हाँ, मैं कहाँ से हूँ तेला बताहूँ ना, बिल्कुल बताहूँ। और ओकर पहली मैं एक बात बोलहूँ, अगर आप मन सपोर्ट करहू तो। मितान ए टू जेड के नाम से एक ठो यूट्यूब चैनल है मोर, ये तो मोर मितान चैनल हरे। और मोर मितान चैनल के अलावा हमर मोर मितान में तो हमन इंटरव्यू वगैरह करत रहिथन, सब कलाकार मन के कला संस्कृति से जुड़े सब गोठ बात लेके आवत रहिथन। और मितान ए टू जेड और चैनल है, ओमा जो है मैं अपन कुछ कुछ वीडियो, व्लॉग वीडियो, कहाँ जात हूँ, काहे करत हूँ, ऐसे टाइप के जो है कुछ कुछ वीडियो मैं डाले के प्रयास करत रहिथों। तो अगर आप मन ला मोर बारे में जानना है तो आप मन मितान ए टू जेड के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर सकत हो संगवारी हो। जो मया दुलार हमर मोर मितान चैनल ला दे हो, वैसने मितान ए टू जेड ला अगर सहयोग दो तो ओमे भी आगे बढ़बो। मितान ए टू जेड यूट्यूब चैनल में आप मन ह लाइक, शेयर, सब्सक्राइब कर सकत हो। और ओखर अलावा हमर मोर मितान के फेसबुक पेज भी है, तो आप मन मोर मितान के फेसबुक पेज से भी जुड़ सकत हो। ओमे हमन ह भी छत्तीसगढ़ के कला संस्कृति कलाकार मन के जो इंटरव्यू अपन डालथन यूट्यूब में, ओला फेसबुक में भी आप मन देख सकत हो। ओखर अलावा भी गीत संगीत के आनंद ले सकत हो। हमर भाई राजनांदगांव आना तो कॉल करना मुझे, मैं आपसे मिलना चाहता हूँ, दिलीप कुमार। बिल्कुल मिलबो, काबर नहीं मिलबो जी। नया रायपुर कब आओ भैया जी? आओ, स्वागत है। बिल्कुल बिल्कुल, सब बने बने, सब बने बने। हाँ, सब बढ़िया है। अउ बताओ संगवारी हो, आप मन कोती का हाल चाल है? पानी बादर के, पानी वानी गिरत कि नहीं गिरत है आप मन कोती? आज तो हमर भिलाई में पानी अभी नहीं गिरे है। मौसम बादल थोड़ा बहुत तो जो रहिस हे, परंतु आज नहीं गिरे है। एखर पहली गिरे रहिस हे। सफल बनाना है भैया मितान ए टू जेड चैनल ला। अरे क्या बात है सनत भाई, बहुत बहुत धन्यवाद। मितान ए टू जेड है ना मिलत है। साहिल साहब, बिल्कुल बिल्कुल धन्यवाद भैया। मितान ए टू जेड, आप मन हा यूट्यूब में सर्च मारहू मितान ए टू जेड, और ओमे मैं आप मन ला बताहूँ मैं कहाँ रहिथों, का करथों, और बहुत सारा जो मोर लाइफ स्टाइल से लेके कुछ कुछ वीडियो, अपन घरेलू वीडियो भी डालत रहथों, तो ओमे वही सब वीडियो आही। बने बने का गौटिया, बहुत बढ़िया है भैया। राजू कंप्यूटर, यूट्यूब के अलावा का करथव? यूट्यूब के अलावा का करथव, मैं का बताऊँ? कुछ काम बूता होही त बता दो भैया, महूँ काम बूता के तलाश में हूँ, कुछ जॉब वॉब करना है। नया रायपुर में पिछले 3 दिन बहुत पानी गिरिस भैया। हाँ, रायपुर कोती गिरे होही। हमर भिलाई घलो पानी गिरे हे, गिरे बर। आप मन अकेल्ला अकेल्ला मिलथो स्टार मन से, हमू मन ला लेके चलो न गा, मिले लेबो। बिल्कुल चलो, स्वागत है आप मन के। जय जोहार छत्तीसगढ़, मोर मितान चैनल को सब्सक्राइब कर, लाइक करें, शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद केडी न्यू वर्जन, बहुत बहुत धन्यवाद भैया। मोर मितान चैनल के अलावा मितान ए टू जेड अउ चैनल है, वहू सब्सक्राइब कर सकते हो आप मन ह, अगर इच्छा होही त। छा गए क्लीन शेव फेस में दिलीप भाई। अरे क्या बात है, धन्यवाद भैया। काली जुवार तो बनवाए हो, बड़े बड़े हो गए रिहिस ते। गुड जोक, छेरी चराबो, सही कहात हो। जय जोहार संगवारी हो, खिलेश्वर साव, जय जोहार भाई, जय जोहार हे। मनीष चौहान सब्सक्राइब कर डारे, धन्यवाद मनीष जी, आप मन के सब्सक्राइब करो। लाइक नहीं करत हो लगथे, काबर कि लाइक बहुत कम है अभी। जो लाइव चलत हे, में लाइव 29 झन के ही दिखात हे। थोड़ा लाइक, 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 ऐसे ये वाला लाइक ला बढ़ाहू ना, तो ज़्यादा सपोर्ट मिलही। आप मन ह वीडियो ल देखथव, लेकिन ये वाला जो ऐसे वाला लाइक के बटन है, तेला दबाओ नहीं, एला थोड़ा दबा देथव, तो हमला लगथे कि हमर मन के जो है अच्छा लगथे, खुशी मिलथे हमन ला कि हमरो वीडियो ल कम से कम लाइक करत, ऐसे करके संगवारी मन ह। तो देखथव, वो बहुत बहुत धन्यवाद है, देखथव आप मन ह मया दुलार देथव, लेकिन आप मन ह पसंद करहू, जैसे पसंद ये वाला लाइक, ऐसे एक बार दबा देना है आप मन ला। ओकर बाद आनंद लव हमर वीडियो मन के नवा नवा। आप मन कहाँ के हरव? मैं भिलाई के हरव। हो गया भैया लाइक, धन्यवाद, धन्यवाद है भैया आप मन के जो लाइक के हो तो धड़ाधड़ बढ़िस लगथे। चलो ठीक है, मैं आप मन के हर वीडियो ला लाइक करता हूँ भैया। कर्माकर मोटू प्रसाद, धन्यवाद है भाई, बहुत बहुत धन्यवाद है। आप मन लाइक करथव और देखत हो हर वीडियो ला, ओखर लिए आप मन के मैं जितना धन्यवाद बोलहूँ वो कम है। और अलवा जलवा त करथन हमन हा, मैं हा इंटरव्यू तो वैसे मोला ज़्यादा ले बर नहीं आय, कोशिश करथन। तोर शादी हो गए कि नहीं गा, कहात हे हुमेश निषाद दादू। अब का लगथे बताओ भाई, शादी हो गए होही कि नहीं है? अब आपे मन ज़्यादा बता सकथो। जय छोरा भाई, डीजे अजय टीएमडी, जय जोहार। तुहर सबो वीडियो ला देखथव गा। वीरेंद्र जगत, बहुत बहुत धन्यवाद है भैया। गद्दी देवपुरा आ भाई, अपन आबो बिल्कुल, अपन गंडई आबो, गंडई तो जाते रहथव। पूनम विराट के इंटरव्यू देखे के ख्वाहिश रहे, मोर इच्छा पूरा हो गया। धन्यवाद गोपाल भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई। सुंदरानी के इंटरव्यू भी लाओ यार, ओकर इंटरव्यू देखे ला नहीं मिले। छालीवुड के भीष्म पितामह, बिल्कुल कोशिश रही कि जितना भी कलाकार है ओखर मन के इंटरव्यू ले के कोशिश करबो, लेकिन का होथे कि समय के थोड़ा बाध्यता हो जाथे, अन्य वो काम धाम सब रहथे, तेखर वजह से लगातार आप मन के जो है फरमाइश समय के अनुरूप नहीं हो पाए, थोड़ा विलम्ब भले हो सकथे, लेकिन का है, अउ काम रहिथे तेखर सेती और ले नहीं पाए, थोड़ा दूर हो जाथे। कई जगह ऐसे होथे, कलाकार मन अपन इलाका से जैसे दूर हो जाथे, तो वहाँ भी जा पाना थोड़ा मुश्किल हो जाथे, लेकिन कोशिश करथन जाए के। कुंवारा हे हमर दिलीप भाई हा। ममता चंद्राकर के भी सर, हाँ, ममता चंद्राकर के भी अभी इंटरव्यू नहीं होए हे, बहुत दिन हो गए। थोड़ा से वो लोरिक चंदा फिल्म आए रहिस, ओ समय थोड़ा से ले रहे हों, अच्छा से लेना है उनको। खैरागढ़ आइए सर, संगीत नगरी। बिल्कुल, मैं तो खैरागढ़ आत रहता हूँ, अभी छुईखदान, गंडई, खैरागढ़ एती तो जाते रहता हूँ, अभी हो सकी ना तो 10 एक दिन के बाद फिर मैं हा छुईखदान गंडई इलाका में रहूँ। धोखा कहूँ देना रहिस हे तो दीदी के इंटरव्यू बहुत बहुत अच्छा लगिस हे जी, धन्यवाद। जगदलपुर से इंदु गढ़वाल, जगदलपुर से, क्या बात है। बस्तर से भी हमर चैनल ला देखा संगवारी मन हा, धन्यवाद। मोर मितान के चैनल देखथव भैया, बहुत बहुत धन्यवाद। मोहित कुमार उइके, दिलीप भाई, the बल्लू, हाँ, दबा बल्लू वाला दाई का भी इंटरव्यू आने वाला है। दबा बल्लू वाला दाई के इंटरव्यू देखे रहो आप मन ह, तो बहुत मया दुलार मिले रहिस, ओमे खूब लाइक, कमेंट और व्यूज मिले रहिस हे। अइसन वाला लाइक कौन कौन अभी नहीं दबा है, नहीं दबा है, होहू ते मन ह झटकुन दबा दो ए वाला लाइक ला। 74-70 झन मन लाइव हे, 100 नहीं होवत हे जी हमर चैनल में। 100 झन संगवारी मन लाइव आतिस त बढ़िया शतक पूरा हो जातिस। शतक पूरा होए बर कुछ कुछ बचत हे। हाँ, हमन में का कहत रहे हों कि दबा बल्लू वाला दाई के जो वीडियो ला आप मन मया दुलार दे रहो, ओखर अपार सफलता के बाद दाई के अउ इंटरव्यू आने वाला है और नवा धमाका करत भैया इधर ही तो दबा बल्लू वाला दाई हा, तो एक हफ्ता के अंदर का आ जाही ओखर मन के वीडियो हा मोर ख्याल से एकदम नवा रूप में है इधर ही। कुकरुस कु कहाथे दरी दाई हा तो। दबा बल्लू, दबा बल्लू के बाद कुकरुस कु। तो वीडियो अच्छा मज़ेदार है और बढ़िया अच्छा अच्छा बात बोले है। फुल कॉमेडी है, बोर नहीं होन धकन वो वीडियो में। हमरो चैनल ला बर दो शब्द बोल देबे जी। बिल्कुल, सनत कुंभकार सीजी हमर भाई के चैनल है, सनत कुंभकार सीजी यूट्यूब चैनल है, ओमे बेंजो पैड मिक्स के जो है हमन हा वीडियो डालथे। तो अगर आप मन ला अच्छा लगही तो हमर सनत कुंभकार सीजी के यूट्यूब चैनल ला जरूर आप मन हा मया दुलार दे सकथो संगवारी हो। और हमर तो यही कोशिश रहिथे कि ज़्यादा से ज़्यादा जितना भी हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा संस्कृति से जुड़े हुए भाई बहिनी हैं, तिखर मन के एक दूसर के सहयोग के भावना से हम काम करन, ताकि सब आगे बढ़े और सब नाम रोशन करे हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के। मैं खैरागढ़ से हूँ इंदु। बिल्कुल, मैं तो भी खैरागढ़ तरफ के ही हरव, भिलाई में रथव। तो अभी हो सकी तो मैं अउ छुईखदान खैरागढ़ डहन जाहूँ बिल्कुल। रिहाना कुजूर का इंटरव्यू लीजिए। रिहाना कुजूर अब कहाँ के रथे, ओला तो पता करे लगही, ओखर बाद ही इंटरव्यू हो पाही। वासु पटेल के भी इंटरव्यू ले बर जाना बड़ी भैया। हाँ बिल्कुल, उमेश निषाद दादू, वासु पटेल भाई के पास जात हव मैं, हाँ, कालीजवार यानी कि 16 जून के, और मिलबो, इंटरव्यू करबो। बिल्कुल सुंदर जी के इंटरव्यू होना चाहिए, और संजय सुरीला जी के घलोक लेहे के प्रयास करहूँ। हितेश्वर साव भैया, सुंदरानी जी के तो बिल्कुल करबो। और संजय सुरीला भैया सब बीच में बात होए रहिस हे, तो ओमन ह शायद व्यस्त रहिस हे, ओखर पाए के मोला समय नहीं दिस। मैं सरगुजा भी, सरगुजा में रहूँ, लेकिन ओमन समय नहीं दे पाइन, तो माफ़ी चाहत हूँ मैं, ओखर इंटरव्यू पूरा नहीं हो पाइस। प्रोडक्शन हाउस कब खोलबे जी? CG folk song. कहाँ प्रोडक्शन हाउस खोलबे भैया, पैसा कौड़ी नहीं है, अलवा जलवा इसने छोटे मोटे बनाथन। 90 झन संगवारी मन जुड़ चुके हैं, 10 झन अउ जुड़ही तो 100 कंप्लीट हो जाही। तो जितना जल्दी हो सके आप मन हा 100 अउ संगवारी मन ला लाइव जुड़वाए के कोशिश करो भाई। दिलीप भाई, मैं आपके काम से बहुत ज़्यादा प्रभावित, आप बहुत अच्छे आगे जाओ भाई, कोनो आल्हा गवैया कलाकार तक हो जाओ। गोपाल भैया के बहुत बहुत धन्यवाद है, बिल्कुल हमर प्रयास रही भैया अच्छा से अच्छा कार्य करे के। 96 झन हो गए, चार झन अउ बचिस, चार झन अउ आही तहन 100। ये देख क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। हमर सक्सेसफुल 101 शतक कंप्लीट। तो अभिवादन क्रिकेट में करथे नहीं, शतक पूरा होए के बाद। और जनता ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ मैं हा कि हमर 100, 103 मतलब शतक कंप्लीट हो गए हे और 100 से ज़्यादा संगवारी मन हमन ला लाइव देखत हे। 98 हो गए, कम हो गए। अरे बोल परे मैं हा, बोले के बाद अउ संगवारी मन हा हट गए लगथे। ऐसे मत करो भाई, बढ़ाओ। भिलाई में कहाँ रहथस भाई? जय जोहार लेखू लहरे। भिलाई में पावर हाउस। मानवेंद्र साहू, घर के छत में हो का गा? हव, घर के ही छत में भाई, बढ़िया मस्त, अभी मौसम बढ़िया है, ठंडा ठंडा, और छत में बैठे हूँ मस्त, वहीं बैठ के थोड़ा बहुत एक गोठ बात करत हूँ। बहुत दिन बाद मन करिस हे। The idiom शो वाले के इंटरव्यू लेबे का भाई? लेबो ना, लेबो, बिल्कुल, काबर नहीं लेबो, बिलासपुर जैसे जाहूँ नहीं तो उखरो मन के लेबो। नहीं सुनबे त तोर एक झन सब्सक्राइब कम हो जाए। सुनत हो हितेश पटेल भाई, भैया आप मन से मिलना चाहत हूँ। बिल्कुल भाई, काबर नहीं मिलबो, हम जहाँ भी रथो बताहो, बिल्कुल जब आबो त हमन आपसे मिले कोशिश करबो। बागबाहरा तरफ कलाकार मन नहीं दिखाओ भैया जी, अशोक कुमार ठाकुर के गायक पूछबे नहीं करे। बागबाहरा महासमुंद हमर भिलाई से दूर हो जाथे भाई, तेकर सेती जो है दूर में थोड़ा जा पाना मुश्किल हो पाथे, लेकिन कोशिश करहूँ जाके। द्वारिका साहू, हिरेश सिन्हा गांव से चरामा का भी इंटरव्यू। द्वारिका साहू भैया, बिल्कुल हिरेश भैया के इंटरव्यू बहुत जल्द आही हमर चैनल में, इंटरव्यू हो चुके हैं। मानवेंद्र साहू भाई, वाह, एकदम सही बात ला बोलिस। मानवेंद्र साहू भाई बोलत हे, दिलीप भाई हा सब झन के इंटरव्यू लिही जी, थोड़ा धैर्य रखो। एकदम धैर्य के जरूरत है, संयम के जरूरत है और सब्र के जरूरत है आप मन ला। और लगातार आप मन के बीच में हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार ला देखे बर मिलही, लेकिन थोड़ा थोड़ा धीरे धीरे सबके इंटरव्यू आप मन के ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, आप मन हा बिल्कुल निराश झन होहू। हर एक कलाकार के पास हम जाए के भरपूर प्रयास करबो, लेकिन होथे का, कई झन कलाकार के पास जैसे जाबे ना, तो कई झन मन अपन व्यक्तिगत उखर मन के ये रहिथे कि कई झन देना चाहथे, कई झन नहीं देना चाहे, तो उखर मन के व्यक्तिगत राय रहिथे। तो हमन तो कोशिश करथन कि सबके इंटरव्यू करन करके, लेकिन कुछ कारण ऐसे रहिथे, तेला हमन बता नहीं सकन। तो कोशिश बिल्कुल हमर जारी रही इंटरव्यू लेके सबके। तो अभी तक अउ कोन नवा नवा संगवारी मन जुड़े हे, ते मन ये दबा हे कि नहीं लाइक ला? नहीं दबाए हे का? और नहीं दबाए हो, जल्दी दबा दो भैया। 85 लाइक होए हे, उहू ल तो 100 कर देतेव जी। बस ये दे, ये वाला लाइक दिखत हे। 90 लाइक होए हे, 100 कर दो भैया, ये लाइक ला घलो। आप मन वीडियो देखथव लेकिन लाइक ला नहीं दबात, ऐसे लगथे का जी? तोर इंटरव्यू मैं लुहूँ भैया, विकास कुमार बा। बिल्कुल भैया, लेहू, लेकिन मैं जब लायक हो जाहूँ तभे लुहूँ गा। मैं तो अभी इंटरव्यू दे के लायक नहीं हूँ, काबर कि मोला आए नहीं इंटरव्यू दे बर घलो। अउ बड़े-बड़े कलाकार मन के इंटरव्यू लेवव भैया, हम जैसे छोटे-मोटे कलाकार, हम तो अइसने हरन, कलाकार घलोक नो हन। अब इंटरव्यू दे बर घलोक नहीं आए, हमला ले बर ला आथे। धन्यवाद हे आप मन के। 100 लाइक कंप्लीट हो गए रहिस जी। अउ कोन हा बिना अउ दबा दे रहिस? माछी मन आगू म आथे जी, मच्छर मन ह। 100 लाइक कंप्लीट हो गए हे, ओखर लिए आप झन के, सब्बो झन के धन्यवाद। शराब पीते हो या नहीं भैया? मोर लाइव दब गे गा। धन्यवाद मानवेंद्र भाई। शराब पीते हो कि नहीं? नहीं भैया, वो सब चीज़ से हम दूर रथन। उड़ीसा वासी हूँ मैं जी। धन्यवाद गोलू साहू जी। उमेश हाय, दबाव अल्लू, सब्र रखो भैया, होही। हाँ बिल्कुल मोहन भैया, आप मन सही कहत हव। कांकेर कब आ रहे हो भाई साहब घूमने? कांकेर अभी तो मुश्किल हे, चारामा तो अभी गे रहों मैं, हाँ। बहुत दबा डरे गा, धन्यवाद। पहली के ठेंगा अब लाइक हो गए, समय समय के बात हरे हे भाई। बिल्कुल सही बोलत हव राधिका बहिनी आप मन ह। पहली के जमाना में नान नान रहन त ठेंगा दिखावा, ठेंगवा दिखान। अब एला लाइक बना दे हैं, तो एला अब अलग उपयोग होथे एखर। गरिमा और शर्मा दिवाकर के इंटरव्यू लेना भाई, बिल्कुल। दिलीप भैया का इंटरव्यू होगा जी एक दिन, मैं लूँगा। अरे क्या बात है, बिल्कुल। राजेंद्र ध्रुव, हेलो, कांकेर आओगे कभी, मिलना जरूर। बिल्कुल बिल्कुल। ढोल ढोल के इंटरव्यू लेना गा, इंटरव्यू ढोल ढोल के लेत रहूँ हितेश भाई, आप मन जरूर देखव ना मोर मितान के यूट्यूब चैनल में, ओखर इंटरव्यू ले चुके हूँ और एक ठन इंटरव्यू अउ आही उखर, तो अगोरा करत रहो। तो गर्लफ्रेंड के नाम बता भाई। अरे अब वो है नहीं, काला बताहूँ भाई मैं ह गा, एको झन नहीं है। रतिस त मैं बताए में काबर झिझकत मैं ह, नहीं है तो नहीं है कहत गा। 100 झन संगवारी मन ह लाइव देखत हे और 100 झन में मोर ख्याल से सबो झन मन ह फेसबुक भी चलात होही। आप मन अगर फेसबुक चलात हो तो मोर मितान अंग्रेजी में लिखू तो मोर मितान के फेसबुक पेज दिखही, आप मन ह जरूर ओला लाइक कर दू, फॉलो कर दू संगवारी हो। अब मोर मितान के अगर आप मन हिंदी में लिखू मोर मितान, तो ग्रुप खुलही ओमे, तो ग्रुप में अगर इच्छा होही तो ओमे भी जुड़ सकत हो आप मन ह। और ग्रुप में जुड़े के बाद आप मन भी खुद पोस्ट कर सकत हो ओमे, तो इच्छा होही तो जुड़ सकत हो। हमार जवाब देना गा, बिल्कुल गलत कमेंट मत करे इसमें। हाँ बिल्कुल सही बात भैया। दुरुग आना होही त मोरो से मिलहू गा दिलीप भैया, कलेक्टर ऑफिस के गढ़ कलेवा में चीला फरा खाबो। वाह क्या बात है गोपाल भैया, बिल्कुल। मैं तो अभी कुलेश्वर ताम्रकार जी के जन्मदिन मनाए गे रहेन त गे रहेन दुरुग। अब मोला मालूम नहीं रहिस भैया आप मन कहाँ रहते फेसबुक में आप मन हा मोला मैसेज करहू ना भैया। ऑफिस पीहू का, अरे क्या बात है, एजी AK-47, बहुत बहुत धन्यवाद है। चंद्रकांत वर्मा, आपका गर्लफ्रेंड है कि नहीं? ये दादा रे, नहीं है गा, नहीं है, झूठ काबर बोलहूँ। मोर गाना सुने भैया जी, सीजी बाले, हाँ, बेमेतरा जिला तरफ के कलाकार मन के घलो ले लेबे भाई छवि साहू। बिल्कुल बिल्कुल। तो आप मन बोर थोड़े होवत हो संगवारी हो, 24 मिनट हो गए हैं। आप मन के इंटरव्यू ले के तरीका, बातचीत, व्यवहार आप मन के गोठ म झलकथे। बड़े भैया खोवा लाल बोले तो खोवा मिठाई, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद खोवा भैया आप मन के। नन्हे ध्रुवे, दिलीप भैया दिल से प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। जांजगीर चांपा कब आओगे? जांजगीर चांपा तरफ अभी तो कोई प्लानिंग नहीं है भाई, अभी जांजगीर चांपा तरफ। सबसे ज़्यादा लाइक करो भैया, अब एक धन्यवाद भाई, धन्यवाद। जगदलपुर घलो आओ ना सर जी। बिल्कुल, जगदलपुर घलोक में हम आए के बिल्कुल कोशिश करहूँ। भाई मोरो नाम ले देव ना जी, लीलाधर यादव, लीलाधर यादव भाई। दिलीप देवांगन भैया, आप मन के निवास भिलाई। मोर आज दाढ़ी बना हस का गा? काली बनवाए रहों, काली बनवाए रहों भाई। बहुत दिन बाद लाइव आए हो दिलीप जी, कहाँ? उत्कर्ष श्रीवास दुर्ग। बिल्कुल, बहुत दिन बाद लाइव आए हों, बहुत दिन बाद आज मन करिस लाइव आए के। वैसे लास्ट कब आए रहों, मोला खुद याद नहीं है। तो बीच बीच में लाइव भी आना चाहिए वैसे मोर ख्याल से। और बोर थोड़े होत हो तेला बताओ भैया आप मन ह। अगर बोर होत हो तो मैं अभी लाइव से हट जाहूँ, काबर के आप मन ला बोर करना मोर उद्देश्य नहीं है। बस मया पीरित के हमर दो ठन बात हमर गोठ संगवारी मन से, इसी करके मैं आया हूँ। सुख दुख के गोठ बात तो अपन संगवारी संगी साथी मन से ही होथे, तो आप मन हमर सुख दुख के संगवारी, हमर चैनल के परिवार के आप मन संगवारी हरो, तो बात करे बर आए हों। अगर बोर होत हो तो बिल्कुल बता दो, मैं तुरंत अभी लाइव ला हटा दूँ। आप मन आकाशवाणी रायपुर में फ़ोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में एक दिन फ़ोन करे रहो तो मोला के बारे में पता चले रही लगभग एक बछर। हितेश्वर साव, क्या बात है। अच्छा, तो हाँ, बिल्कुल, एक बार मैं फ़ोन करा, छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम के दौरान लगाए रहों। तो वही जिक्र करे रहों मोर मितान चैनल के, तो बहुत बहुत धन्यवाद वहाँ से देख के आप मन जुड़े तेखर लिए। दाढ़ी बनाथा फिर आथा लाइव आप हर लगथे। नहीं, नहीं, ऐसे बात नहीं है, दाढ़ी बनाए के बाद लाइव आए, ऐसे बात नहीं है। मैं दाढ़ी में भी रहिथों तभो लाइव आ जाता हूँ। और का है कि थोड़ा बोर टाइप के लगत रहिस हे, तो सोचे आज दिलीप भाई स्मार्ट लग रहे हो, क्या बात है, क्या बात। अरे संगवारी मन ला मैं बता देना चाहत हूँ कि हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने गायक बड़े भैया लक्ष्मी नारायण पांडे जी हमर ला लाइव देखत हे। ये हमर लिए सौभाग्य के बात है कि हमर अतेक बड़े गायक हमर मोर मितान चैनल में लाइव जुड़े हे। बहुत बहुत धन्यवाद है लक्ष्मी नारायण पांडे भैया, प्रणाम करत हों मैं आप मन ला। आप मन के गीत संगीत ला सुन सुन के आज बड़े हो हन। मैं गीत के अगर जिक्र करंव तो गोरी तोर रूप के दीवाना रे, ये गाना मोर में आज भी कॉलर ट्यून है भैया। तो आपके मैं तो बहुत बड़े फैन हूँ। अब आज आप स्वयं हमर यूट्यूब चैनल में लाइव जुड़े हो, हमन ला देखत हो, एखर से बड़ी बात का होही भैया। आप मन ला मैं जितना भी धन्यवाद कहूँ कम है भैया, आशीर्वाद बनाए रखो। गुरुदेव कांति कांति यादव जी के वीडियो झमाझम लगिस बड़े भैया, बड़ अकन जानकारी मिलिस अउ सुग्घर लगिस। धन्यवाद है, धन्यवाद भैया। फोन करो छत्तीसगढ़ी गीत के नंबर तो मिलही बताए रहे। हाँ, एकदम सही बात। मानवेंद्र भाई के मार्गदर्शन में ही फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में मैं ह जुड़े, मतलब फोन लगा। Thank you so much, धन्यवाद बड़े भैया, आशीर्वाद बनाए रखूगा भैया आप मन। दिलीप भैया, तुम्हारे गांव कौन है? अब मोर गांव हाँ ओती है राजनांदगांव जिला में, छुईखदान ब्लॉक है ना, वो तरफ है। इंस्टाग्राम चलाथस गा? बिल्कुल, इंस्टाग्राम में आप मन हा जाहो, मोर मितान सर्च मारहू तो ओमे भी आप मन ला मोर आईडी मिल जाही। लेकिन मैं ज़्यादातर जो है एक्टिव फेसबुक में रहिथों मैं हा। फेसबुक मोर मितान के नाम से आप मन पेज ला खोल के जुड़ सकथो। और ओखर अलावा हमर मोर मितान के फेसबुक ग्रुप भी है, दिलीप कुमार के नाम से मोर आईडी भी है, तो आप मन जहाँ चाहो वहाँ जुड़ सकथो। और आप मन ह अपन मया दुलार देवत रहो संगवारी हो हमर चैनल में। आसपास के नज़ारा दिखाओ ना भैया, मौसम अच्छा लगत हे। आसपास के नज़ारा इसे कि हमन ह ये इलाका में रथन, तो यहाँ तो ओतेक ये नहीं है इलाका हा, सब घर दुआर है, तो अभी तो अच्छा से नज़ारा आप मन ला एक आध दिन दिखाहूँ मैं जब बाहर जाहूँ तो। दिलीप भैया जय जोहार, जय जोहार है भैया आप मन के। अउ बताओ भैया आप मन के का रहन, पानी वानी के गिरे के बाद धान वान घलोक बोआए चालू होगे कि अभी धान वान नहीं बोआत हे? श्रोता और वक्ता दोनों एक दूसरे के ऊपर आश्रित होते हैं। एकदम राधिका बंजारे बहिनी कहाथे, श्रोता और वक्ता एक दूसरे के ऊपर आश्रित रहते हैं। एकदम सही बात ला बोले हे आप मन हा। श्रोता वक्ता बिना अधूरा है, वक्ता जो है श्रोता बिना अधूरा है। क्या बात है। एक बार नाम बोल दव भैया। तुलेश्वर ध्रुव, तुलेश्वर ध्रुव भाई के बहुत बहुत धन्यवाद जुड़े बर। उमा साहू, रोज इंतज़ार करते हैं आपके वीडियो का, नॉर्वे से देख रहे हैं। नॉर्वे, उमा साहू, नॉर्वे मतलब अलग देश। बहुत बहुत धन्यवाद, नॉर्वे से आप मन हा हमर वीडियो ला देखथव। बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, काबर कि हम इंटरव्यू करथन, लेकिन नहीं जानत रहेन कि हमर वीडियो विदेश में घलोक देखे जात हे। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे उमा जी, आप मन जो विदेश में घलोक हमर वीडियो ला देखत हव, मया दुलार देत हव। हाँ, हमर तरफ थोड़ा से पानी गिर के बंद हो गए, बहुत बहुत। हमर तरफ नहीं गिरे हे अभी। कनिहा म करधन वाले लड़की के इंटरव्यू कब लुहू? इंदु जी कहाथे, कनिहा म करधन वाले लड़की के इंटरव्यू मुश्किल लगत अभी, काबर कि ओला बात करे हो तो ओखर पास समय नहीं रहिस, शायद शूटिंग में व्यस्त रहिन हे ओमन ह, तो अभी तक ओखर इंटरव्यू नहीं हो पाए। जय जोहार, हमर रायगढ़, रतन पांडे भैया, महू निवासी। हाँ, बिल्कुल, रायगढ़ जिला के ही हरे हमर बड़े भैया ह, पांडे जी भैया ह। मजा आ गे भैया लाइव में आए एखर बर। काबर बहुत सारे सीजी सिंगर के मन के इंटरव्यू से चर्चा करथन, अउ आज साक्षात सब मेंबर से बातचीत हो गिस। नन्हे धुर्वे, बिल्कुल आपो मन से हम गोठ बात करथन, आप मन के जब कमेंट ला देखथन अउ बात करथन तो हमू ल खुशी मिलथे। यूरोपियन में आथे नॉर्वे हा। अच्छा, यूरोपियन, बिल्कुल। तो आप मन विदेश में घलोक देखत हो, दिल से धन्यवाद हे आप मन के उमा जी। सब कलाकार ला खोज खोज के इंटरव्यू लेने वाले आप छत्तीसगढ़ के पहली आदमी हरो जी, आप ला सम्मान मिलना चाहिए। धन्यवाद हे मानवेंद्र भाई, आप मन के ये बड़प्पन हरे जो अइसन बोलत हव, परंतु मैं तो अपन आप ला अभी भी जीरो समझत हूँ। अभी मोला बहुत कुछ करना है। और रही बात सम्मान के, तो मैं चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के माटी के लिए जो गीत संगीत और बोली भाखा के लिए जो समर्पित हे, अइसन सच्चा कलाकार मन ला वाकई में ओकर हक, अधिकार और सम्मान मिलना चाहिए। काबर कि मैं कई जगह अइसे जब जात हूँ कलाकार मन के पास, जो लोक कलाकार मन के पास, तो अइसे अइसे जो है ओखर घर के परिस्थिति से मैं अवगत जब होत हूँ तो मोला दुख लगथे। दुख लगथे और ओमन ला ही असली सम्मान नहीं मिल पाए, तो एक पीड़ा भी होथे। लेकिन हमर तरफ से बिल्कुल प्रयास करबो कि वो जो कलाकार हे, ओमन से जो है अवगत करान सरकार ला, आम जनता ला, ताकि कुछ मदद हो सके। जो कलाकार मन के स्थिति दयनीय हे, ओखर स्थिति ला जाने आम जनता हा और सरकार हा, ताकि ओखर स्थिति में सुधार हो। गड़वा बाजा कोन गाँव के रहिस? गड़वा बाजा, नवदीप साहू, भिलाई एसएससी जामुल, बहुत बहुत धन्यवाद भैया अपन ये दीक्षा दीपिका धनकर के भी देखे के बड़ सुघर रहिस हे। आज तो डाले हम दीपिका धनगर और दीक्षा धनगर के, तो बिल्कुल धन्यवाद हे आप मन देखे हो तो। संगवारी, आप मन के आवाज़ में एक गाना सुना दो तो मज़ा आ जाही भैया। दीपक साहू हाथ दे। अरे मोला नहीं आय भैया गाना गा, कहाँ मोला गवात हो भैया, मोला तो ठीक से इंटरव्यू ले नहीं आय गा, तुमन हा गाना गाय कथो भैया। आप हमर छत्तीसगढ़ के रजत शर्मा हरो भैया। अरे क्या बात है पीके सर, ऐसे नहीं नहीं, हम तो घर चौनी में नहीं है भैया। अमलेश भाई के इंटरव्यू कब लूँ? अमलेश भाई के इंटरव्यू अभी मुश्किल है। आपके मोर मितान लो ना, जुड़े रहो और कोशिश करहूँ। एक आध ठन गाना याद आही त गुनगुनाए के। भैया जी, मैं कोंडागांव से हूँ, आप मन के चैनल ला रोज देखत हूँ। मनकू राम सोरी, क्या बात है भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। कोंडागांव बस्तर जैसे इलाका से आप मन हा हमर चैनल ला देखत हो, तो खुशी मिलथे कि हमर जो वीडियो है दुर्ग, भिलाई, नांदगांव से होते हुए सरगुजा, बस्तर और यहाँ तक के नॉर्वे से भी देखे जात हे, मतलब विदेश से भी। तो ये हमर लिए खुशी की बात है कि हमर जैसे अलवा जलवा इंटरव्यू लेवइया ला आप मन हा देखथव, मया दुलार देथव, तो खुशी मिलथे। सच बोलो तो दिल से आप मन के बहुत बहुत धन्यवाद करथव मैं। जीतू छत्तीसगढ़ के इंटरव्यू, बिल्कुल बिल्कुल, आपके इंटरव्यू के कारण हम जानथन कि कलाकार के कौन हालत में है, फिर ओकर बाद वो मन ला कुछ सहायता घलोक मिलथे, एखर से आपो ला भी मिलना चाहिए। धन्यवाद मानवेंद्र भाई आप मन के। जे जे सज्जन भाई बहिनी मन हमर दुलरवा भैया के वीडियो ला देखथव, सब झन लाइक, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब कर दे। जय सतनाम। बहुत बहुत धन्यवाद राधिका बहिनी आप मन के, जो हमर लिए ये अतना सहयोग करत हो, सपोर्ट करत हो। और कुछ भी जैसे मोर इंटरव्यू के दौरान अगर कुछ भी आप मन ला कमी या कुछ गलती ऐसे नज़र आत होही, तो बिल्कुल बेझिझक आप मन हा मोला बता सकत हो आप मन हा कि ये इंटरव्यू में अभी ले हो तेमे आप मन ला ये सुधार के ज़रूरत है या ये कमी रहिस हे, ऐसे करके। तो यूट्यूब के वीडियो में आप मन कमेंट करहू तो शायद मैं नहीं रिप्लाई दे पाहूँ, परंतु आप मन फेसबुक वगैरह या फिर इंस्टाग्राम में ऐसे कुछ सुझाव या कुछ मार्गदर्शन देहू तो बिल्कुल अमल करे के कोशिश करहूँ। और मोर कमी ला बिल्कुल बताया करो आप मन ह संगवारी हो, काबर कि आप जब तक नहीं बताहू तब तक मोला भी नहीं पता चलही। तो जो भी कुछ जैसे कमी होत होही तो बिल्कुल बताया करो। मैं हा पूछे हव, ओखर जवाब नहीं दे हो। जब नवा सगा आथे तब ओखर गांव और नाम बताओ नहीं। बिल्कुल मेनका साहू जी, आप मन के जो सवाल है बिल्कुल सही है। मैं कोशिश करथों कि ओखर गांव और नाव ला, मतलब कहाँ रहिथे, का है, शुरुआत में पूछे के। और कई झन ऐसे होथे कि अपन व्यक्तिगत जानकारी ला कई झन ह नहीं बताना चाहे, एखर वजह से ये चीज़ भी नहीं हो पाए, सामने नहीं आ पाए। आप हमेशा सीजी के स्टार मन के इंटरव्यू लेते रहो, हमन ला सीजी के स्टार मन के दर्शन करवात रहो भैया। बहुत बहुत धन्यवाद नंदलाल भैया आप मन के। आप के अउ हर कलाकार के मितान हो गए हो। प्रमोद टंडन, सत सत प्रणाम भैया। आप मन ला जो नया से नया पुराना परब, ओकर बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। हमर डहर बोआई हो गए हे अउ बोड़ा के सब्जी अब्बड़ निकलत हे जगदलपुर से। अरे क्या बात है, एक आध बार जगदलपुर आहूँ तो मोला घलोक बोड़ा के सब्जी खवाहू भैया। बिल्कुल कोई कमी नहीं है। अरे धन्यवाद गोपाल भैया, परंतु मोला ऐसे लगथे कि बहुत कुछ कमी है और सीखना है आप मन से, आप सबो झन से सीखना है और कलाकार मन से सीखना है मोला। बिल्कुल बताया करो आप मन ह, जो भी कुछ गलती होही तो अपन छोटे भाई या बड़े भाई जान के। आप कहाँ से हो भैया? आरती साहू, मैं भिलाई से हूँ अभी। आप एक झन जागरूकता का काम कर रहे हो, बहुत अच्छा पवन कुमार जी। लव फ्रॉम भिलाई गा दिलीप भाई, बिल्कुल बिल्कुल। सूरज DKR gaming, मैं भी देवांगन हरव भैया जी, बिल्कुल। गोरेलाल बर्मन के इंटरव्यू लेहो भैया। गोरेलाल बर्मन जी से बात करे के कोशिश करे हों, अभी थोड़ा व्यस्त है ओमन, जैसे ही खाली होही तो बिल्कुल। आपके गांव कौन हरे भैया? मोर गांव है एती राजनांदगांव जिला तरफ, छुईखदान ब्लॉक। बिल्कुल सही कहाथो मानवेंद्र भाई, समय के बाध्यता के वजह से जो है जितना भी सबो सवाल के उत्तर, सबो सवाल ला पूछ पाना और सबो सवाल के उत्तर दे पाना का है, समय 30 मिनट 40 मिनट में जो है संभव नहीं हो पाए, तो कुछ कुछ सवाल छूट जाथे। काबर हर एक सवाल और हर एक चीज़ की जानकारी वो समय में 30-40 मिनट में दे पाना मुश्किल हो जाथे। भैया धनलक्ष्मी के इंटरव्यू लो ना। धनलक्ष्मी बहिनी ओखर से तो बात करे के कोशिश करे हों, बट व्यस्त रहिन हे ओमन ह, तो समय नहीं दीन हे शायद शूटिंग वगैरह में। छुईखदान से हो आप? हम भी राजनांदगांव से। हाँ बिल्कुल बिल्कुल, छुईखदान ब्लॉक। अभी जाहूँ मैं, हो सके तो ये हफ्ता के अंदर में। तो अब ज़्यादा देर ले बोर नहीं करों मैं आप मन ला, 40 मिनट भी हो गए हे और कुछ कुछ भाई मन के आधा नेट बचे रही, तेनो मन ह ये लाइव के चक्कर में सिरा गिस होही, ओखर लिए मोला माफ़ी दो। काबर मोर मकसद ये नहीं रहिस हे आप मन ला बोर करे के, अब आप मन ला के जो है नेट सिरवाए के। तो अब ज़्यादा देर ले बोर नहीं करों मैं, हाँ। बिल्कुल, अब का है, 40 मिनट हो गए। कई झन भाई मन अगर 40 मिनट से लगातार मोला देखत होही, त ओखर नेट वेट घलोक सिरा गे होही, त रात कन बर नहीं बचही, तो ओला भी तो बचाना है, संगवारी मन के घलोक ख्याल रखे ल पड़थे ना। उमेश कुमार, बिल्कुल, बिल्कुल, सब प्रकार के कलाकार के इंटरव्यू, सिंगर, एक्टर, नृत्य करने वाला से लेके सबो प्रकार के कलाकार के इंटरव्यू मैं ह करथंव। और जैसे जैसे मोला मिला जाथे तो बिल्कुल ऐसे कोई कलाकार से मोला भेदभाव नहीं है, सबो प्रकार के कलाकार के इंटरव्यू लेथंव मैं। मैं ह दुर्ग गांव बिरेझर से हूँ। तो नहीं आ भैया, आप ट्राई कर। दुर्ग में आकाशवाणी कलकत्ता तो यूनिवर्सिटी राजभवन इंटरव्यू ले भाई, सियान हो गए। बिल्कुल, बिल्कुल। चलो संगवारी हो, 40 मिनट हो गए, 40 मिनट में आप मन बहुत बोर उर भी हो गए हो। अब मैं परेशान नहीं करों आप मन ला, और कुछ भी सवाल या कुछ भी रही तो मोला आप मन ह फेसबुक में, मोर मितान के फेसबुक पेज से आप मन ह जुड़ के मोला मैसेज कर सकत हो, या फिर दिलीप कुमार नाम से मोर आईडी है, ओमे जुड़ के मोला मैसेज कर सकत हो। साथ ही साथ इंस्टाग्राम में अपन मोर मितान के नाम से भी मोला मैसेज कर सकत हो। जो भी सवाल रही ओखर उत्तर दे के कोशिश करहूँ। तो अब मैं ह ज़्यादा देर ले आप मन ला डिस्टर्ब नहीं करों संगवारी हो, काबर ज़्यादा देर में घलोक आदमी मन बोरिया जाथे कई झन, ठीक है। तो मया दुलार बनाए रखो संगवारी हो, और कुछ गलती होए होही ये लाइव गोठ बात के दौरान, ओखर लिए मैं हाथ जोड़ के आप मन से माफ़ी मांगत हूँ। और कभी अउ मौका मिलही तो लाइव आए के बिल्कुल कोशिश करहूँ, और बिल्कुल आप मन ला नवा नवा कलाकार मन से मिलवात रहूँ। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।